जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना करम डंडी तेंगोन एरा। करम डंडी जे रई इदिन सिजिल गही सिलेबस नू सज्जका रई। संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए अरा बीएड गही सिलेबस नू हूँ सज्जका रई। हाँ, तो इन्ना नाम करम डंडिन अख़ोत एरा। डंडी गही लिरिक्स एन निमा गे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन। हाँ, एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई पुरखा परिया करज जेररी कुड़िया, पुरखा परिया करज जेररी कुड़िया, चुए लगल सागर उराती रे, चुए लगल सागर उराती। ई पुरखा परिया करज जेररी कुड़िया, पहिले पुरखा करज जेररी कुड़िया, चुए लगल सागर उराती रे, चुए लगल सागर उराती। ई नामुरा अयो यही नामुरा बबा रे, नामुरा अयो यही नामुरा बबा रे, की मुरा घरा छैर दे तो रे, की मुरा घरा छैर दे तो। ई नामुरा अयो यही नामुरा बबा रे, नामुरा अयो यही नामुरा बबा रे, घरा मुरा की छैर दे तो रे, घरा मुरा की छैर दे तो। ई पहिले पुरखा करज जेररी कुड़िया, पहिले पुरखा करज जेररी कुड़िया, चुए लगल सागर उराती रे, चुए लगल सागर उराती। ई पहिले पुरखा करज जेररी कुड़िया, पहिले पुरखा करज जेररी कुड़िया, चुए लगल सागर उराती रे, चुए लगल सागर उराती। ई नामुरा अयो यही नामुरा बबा रे, नामुरा अयो यही नामुरा बबा रे, घरा मुरा की छैर दे तो रे, घरा मुरा की छैर दे तो। ई नामुरा अयो यही नामुरा बबा रे, नामुरा अयो यही नामुरा बबा रे, घरा मुरा की छैर दे तो रे, घरा मुरा की छैर दे तो। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन। हाँ, अक्कु नाम अख़ोत ई डंडी गही मने एरा। ई डंडी नू ई कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई का ओन्टे ख़द्दस रअदस आर आस गही मतलब अयंग बंगर सन्नी नुकुम एन्देर नास मंजर केरका रअनर हन। तो आ कुक्कोस जे रअदस करम नू आस यैद नन्दस और आ कत्थन डंडी गही रूपे नू पाड़दस और अखड़ा नू बेचदस। तो आस बअदस का पुरखा परिया नू एंग्है अयो बबर चाहे अज्जो अज्जिर एमा गे एड़पा कमचका चिचका रहचर, अयो बबर एंगा गे पुना एड़पा हूँ मा कमचर चिच्चर और आर एन्देर जियान मंजर केरर, नास मंजर केरर, अम्बियर के एंगन चइल केरर और एंग्है एड़पा जे रई आद एन्देर भैर उल्ला गा मला माख़ा बारी हूँ अगर चेंप बरई होले चुरखी उल्ला बारी गा एन एकसानुम रही कालोन, मुन्दा माख़ा बारी एन एन्देर ननोन, माख़ा भैर माख़ा एन्देर चुरखी अदिन आस यैद नन्दस। एरा इसन चुरखना गही कत्था बाचका रई, मुन्दा एकले नेकआनुम जिनगी बिताबअना इवंदा कठिन कत्था हिके, खासकर आरिन एक नेखय अयंग बंगर मल रअनर, आ ख़द्दर गे ई लेखा कत्थन बाचका रई का आस गे एन्ने लेखा दुखे लग्गी अयंग बंगर मल रअना ती। और आस एन्देर यैद नन्दस और बअदस का पुरखा परिया नू अयंग बंगर एंगा गे एड़पा कमचर चिच्चर और एन्देर आद भैर माख़ा चुरखी और एंग्है ना अयंग रअनर ना बबर रअनर, नी हरा एंग्है एड़पन एन्देर छरओ चिओ ने अदिन दौले कमओ चिओ का आद मल चुरखो, एन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई। तो एन घोखदन का नीम इवंदा बग्गे कत्थन दौले कन बुझुरकर। ई डंडी नू ई कत्थन विशेषकर बअना गही चिहुट नंजका रई और ई कत्थन आरिम दौले कन बुझुरआ ओंगनर, नेखय अयंग बंगर मल्लर हअन। आ कत्थन इसन नाम तंगआ तंगआ जिया उल्ता कत्थन अगर नाम घोखोत जिया उल्ते तो आ डंडी गही भाव नमा गे दौ लेकन बुझारआ ओंगो। हाँ, तो एन घोखदन का निमा गे डंडी दौ लगिया और डंडी गही रागे हूँ दौ लगिया और डंडी गही भाव हूँ दौ लगिया। तो प्लीज वीडियोन लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनलन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियोन एरा गे।